जय जगन्नाथ सांग मैंने आज है मकर संक्रांति आपण मानक समस्त मो तरफ हापी मकर संक्रांति। प्रति वर्ष मकर संक्रांति आम गाँ पाखे मेला पड़े तो आम 4 जन मत बाहर पड़े से मकर मेला देखा लगी। तो चलतु से मकर मेला कौन कौन सब हो से जगार सब कौन कौन हुए आपण मन देखेबी। तो आप भावते रास्ता बाटे न जाए आम कौ बाटे जाऊे कारण ये बिल बाटे पड़े आमको सर्टकट पड़ो। तो आम गाँ पाखे तो कम बाट गाँव अधा बाटा धरी सारे देखिपे बहुत बाट आम आगे सारे आउ मात्र अल्प बाट रहा मुनि पहुँचवा लगी।